आई हुरका पट्टी कैसन है कैसा 21 से कौन ले जाकर वो बायना दे दी हां ओकर बाद रउआ तेल लगा के सूत जाई कोनो चिंता नहीं है ना ना नो नो ई अपन व्यवस्था अपन लेके आवे ला काजी एमे खर्चा का बा का रह जा हुरका पट्टी वाला लोग एहू लो में खर्चा बा तो दीना तो दी हां बेगर पैसा के का बा एगो बियर के बोतल लगी शीशा वाला हां ई तो बियर के बोतल मांगता रे बियर के अब लो हाँ तो हमें बियर ना चाहिए का चाहिए ओ में चाहिए किरासन तेल ना तो डीजल यस आ पुरान धोती के टूक आ बिना चालल आटा हां गिरहिया बनाओ खातिर बोतलवा के ऊपर है मुंह पर सान के साट देला लो हां लौंडा एमे लौंडो के वैकेंसी बा तो 40-50 वर्ष के ऊपर के रही तब वो चल जाए हां हम कतना करिया बनी हमरो ले करिया साहब बुझाई के मोबाइल के डराम होय जी जी आउ जब लुकार बान के ए विजय बाबा जब अपन ताल बैठावे लगेला लो केतना निमन बम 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 जब करी लो केतना निमन ना चल लौंडा चाहे लेडीज कर हो कर फंस जाए के हां हुरका के आवाज सन के निकाले के बा एगो पचरा सुना दे जाता नहीं चाय लेके आइल बनी द दिए तनी सरफो दे दी और का चाय पी कर और मांझ के दे दिलो सरफ के दे हां एगो मजनी दे दे एगो मजनी दे दे बोई जी ई लाइट मत बारी रमेश चाचा पाई आखी पढ़ाई बेंजू मास्टर हमें पंडित जी हैं हमरा बुझाता है कोनो निमने लय बजले बनी कौन लय बजले रहने माटी के मूर्ति से हसेली मुस्काई के गजबे रूप सुहावा लागी दुर्गा माई के एक मतलब कि अभी इनका पर नवरात्र के प्रकोप बाय लहसुन के नहीं खाते निमन लय बजले बारे माटी के मूर्ति से हसेली मुस्काई के गजबे रूप सुहावा लागे हमरा माई के अब तो हमरा केकरा के तो कहले हैं कि बजाओ तलो कि महिषासुर के मरले बारी मैया हो आप पटना से चलत दवैया ये लियावे चले वो तो बारे हो बबुआ उनका विषय में ना कहब उम्र कम बा उनका कहे के का बा ना एक दिन लय तो बजौले रहले हालांकि वो लड़का में गलती ना रहे गलती हेकरा में रह जन केसियो अभी एगो लय गौले रहले देहाती जी सुमिरने में आतले नीचे से बजाओ ताकि तुरुरु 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 आ कहां से करूं मैं प्यार शुरू आ श्राद्ध के प्रोग्राम रहे जकर बाबूजी मुअल बरे लाठी लेके चल दिल कि रोज हम ही शुरू कर देते हैं वो तो मान गए भाई जन नाल बजाओ त लड़का कलजू के कृष्ण बा हां त्रिदेव पुत्र हो देखलस कि जकार्ता लाठी मार दिया केसियो वाला के जस जकार्ता लाठी ऐसे कइले दोनों हाथ जोड़ के निहुर गइल कहलस कि माफ कर दी घर के लड़का लेकिन हुरका पर के गौला है ना स्टैंड बा का और की स्टैंड बा तो दी ना एगो हुरका पर के हम सुना दी बियर मांगता ई तो बियर के बोतल मांगता रे अरे तोरे के ओई के बहाना पिए खातिर मांगता रहा कहीं बियर मांगले कहीं पियर चाउर मांगले पियर धोती जाए तो ठाकुर जी तो पियरे न मांगे शुभ अगर हुरका पखाउज के गीत संगीत कहाँ देखे सुनने के मिलत नहीं खे वो तो हमनिया के बानी जा दो चार कलाकार कि बजाई ले जाके देखा देखी कम से कम दो चार जनवरी बजाई तो कम से कम मार्केट में ही बन रहे ना तो पुरानका गीत संगीत घड़ी बहुत कम विलुप्त भइल जाता है नाल के बेसा उठाई डब डब करे और उठाई बेस के बजाओ तो बढ़ाओ आवाज बढ़ाई बेस उठाओ हेलो हेलो
कितना गीत संगीत में बदलाव हो गए। हई बताई है 8 गो माइक लगता आ तब देहे देह माइक लगता तब होता कि टोन दो बेस दो इको दो मिड आ ना तो पहले 8 गो माइक के बजा रहे एगो गोले माइक टंगा जात रहे आ वही माइक पर ढोलक वाला झाल वाला बेंजू वाला किलाट वाला नचनिया के ले देले के हली खींच के बिक देवे नौतन मोड़ पर आयो घड़ी देखी 8 गो लागत तबो कोई कहले रहल। गीत संगीत में कम बदलाव बा। पहले के नाच रहे ए घड़ी के नाच देख ली हालांकि घड़ी तो नाच होइले नहीं खे सब ऑर्केस्ट्रा हो गइल बा आ कोई सोनो ऑर्केस्ट्रा करे जाई लड़का के बियाह करी एगो लगहर भैंस के दाम में लागी 60-70 हजार के ऑर्केस्ट्रा बा एगो गीत लो बजाई ना 4 गो बक्सा 4 गो कोना पर रख दी और तू अपन परिछावन करा लो चाहे द्वार पूजा करा लो आ चाहे अपन भाषावन करा लो आना तो पहले के नाच रहे कि 6-6 फुट के लवंडा रही हैं दाढ़ी खुटी आइल बा उसे मतलब नहीं खे मुर्दा शंख मार के मुंह उजर धप धप कइले बारे एकदम साड़ी पहनले बारे तो एकदम ठेहुने पड़ले बा पूरा अतना लंबाई बा कि साड़ी उनका आटते नहीं खे तो जितना उघार बा घूंघूर बांध के मेकअप कर ले बारे लेकिन मंच पर यहाँ तो एकदम व्यवस्था में आई है तू लो भाव देखो रोकर दिखा दी हम देखो जब मंच पर आई हैं तब पूरा व्यवस्था के साथ बना रहा बड़की माई बना रहा देखिए भाव में कहले से करे बड़की माई निकल गई यही मुँह से बड़का बाबू कहते तो कितना अच्छा लगे लेकिन मंच पर आई लो भले पढ़ल लिखल ना रहे लो लेकिन शिष्टाचार में आई लो पहले आई लो जितना सजिंदा रही सबका के प्रणाम करे लो कैसे छिबड़ी नहीं खीबो आ तब माइक पर आई लो तब माइक पर आई लो तो पहले सुर धरे लो कैसे हारमोनिया से हारमोनिया से ना भाई दहिना गोरवा नीचे 3-4 हाली रगड़ी लो आ जहाँ रगड़लो लो कि सुर में आ जाइलो आ तब कहिलो हाय कि एक सुर सती ने सुर दिया अरे मुरु नदी ना जान अरे माता पिता अरे जनमती हाले अपर मलिक जब ऊपर से नीचे आई लो जितना नच देखवा रही कहीं बन रहा वांडा बन रहा कहाँ रहे पता देव कि डेरे पर चल जा आटा लेब सभे हंसी लेकिन हंसी ओकरा ना छूट जेकर चौकिया रही से करा चौकिया ला कहीं कि दादा चौकी के पार कमजोर बा आई सर्व लौंडा हो मौज के तूर दिए सना लेकिन मानी लोग ना कही लोग कि चमकते अरे नूर का सेहरा बजाओ रे बाबा कि चमकते अरे नूर का सेहरा अब मुबारक यही में केहू गलती से 10 गो रुपया न दे देवे 10 रुपया के प्रचार 20 मिनट करी लो जिन मेहरबानों ने जिन साहेबानों ने जिन कदरदानों ने दिया है 10 रुपया
तह तह दिल से नाजुक नाजुक दिल से छोटे छोटे दिल से पुरिया आदा करत निरदा अरे माई आ यही पर नाच जमी तो सवेरे 8 बजे ले होते रह जाए लेकिन हुरका का भाव लगे तो ए जाए गले देखे खातिर ले ली पैसा ले ली ले ले हमारा सुमन भैया बानी मुड़ियारी वाह धरती से हजारों हजार रुपए पुरस्कार दिल बानी भैया के पाव लगे कहीं तो लड़का कहता का जकर्ता मलिकार फिर 200 रुपए पुरस्कार दिल बानी पूरा शर्मा परिवार का हम पाव लगे कहीं लड़का जैसा लगता है। अरे पूजिले चा